अभी के बड़का खबर दंतेवाड़ा ले। दंतेवाड़ा के गढ़चिरौली इलाका के गट्टा थाना म नक्सली मन हमला बोल दे रहिस हे। रॉकेट लॉन्चर ले हमला करिस नक्सली मन। गट्टा थाना के मामला हे, जिहां नक्सली मन रॉकेट लॉन्चर ले जवान मन ला नुकसान पहुंचाए बर हमला करिस। बता दिन कि दंतेवाड़ा गढ़चिरौली के गट्टा थाना क्षेत्र के मामला, जिहां नक्सली मन रॉकेट लॉन्चर ले हमला करिस। हालांकि गनीमत के बात यह है कि रॉकेट लॉन्चर फट नहीं पाइस, जेकर लेके बड़का घटना होत होत बांच गइस। जवाबी फायरिंग म जवान मन जब जवाबी फायरिंग करिस तो नक्सली मन जंगल कति भाग गए। बता दिन कि दंतेवाड़ा के गढ़चिरौली इलाका ले बड़का खबर, जिहां गट्टा थाना म नक्सली मन रॉकेट लॉन्चर ले हमला करिस, जवान मन ला नुकसान पहुंचाए ला लेके जवाबी फायरिंग म देखत हुए नक्सली मन भागिन, मौका ले भाग खड़े होइन। तो अभी के बड़का खबर है दंतेवाड़ा के गढ़चिरौली ले, जिहां नक्सली मन रॉकेट लॉन्चर ले गट्टा थाना म हमला करे हें। तो बड़का खबर दंतेवाड़ा ले, जिहां नक्सली मन के फिर कायराना वारदात ला अंजाम दिए हे। बता दिन कि गढ़चिरौली के गट्टा थाना म रॉकेट लॉन्चर ले हमला करे रहिस हे। गनीमत के बात यह है कि रॉकेट लॉन्चर फट नहीं पाइस, जेकर चलत बड़का जान माल के नुकसान होए से बाल बाल बचिस। मौका म जवाबी फायरिंग, जवान मन के जवाबी फायरिंग ला देखत हुए नक्सली मन उहां ले भाग खड़े होइन। अभी के बड़का खबर है दंतेवाड़ा के गढ़चिरौली ले, जिहां गट्टा थाना म नक्सली मन रॉकेट लॉन्चर दागे।